जौन संसार में बुद्धि के बहुत बड़ी पूजा होत हे, ज्ञानी महात्मा मन के पूजा होत हे, काबर परमपिता परमात्मा ल ज्ञान से ही प्राप्त किए जा सकथे। वही माता सरस्वती आज संशय में पड़ गे। सुनव ना दाई, ध्यान से सुनो। माता सरस्वती आज विपत्ति में पड़ गे, बड़ी बाधा में पड़ गे। बुद्धि की देवी कोन हे दाई? माता सरस्वती। माता सरस्वती करा सब देवी देवता मन गिस कि माँ, आज आप मन ला ऐसे कार्य करना हे, जे कार्य संसार में कोनो नहीं करे हे, वो कार्य आप मन ला करना हे किस। माता सरस्वती ठाड़े ठाड़े सोचे ला लागिस। सुनि सुर विनय ठाढ़ि पचितानी, भयउ सरोज विपिन हिमरानी। देखि देव पुनि कही निहोरी, माति तोहि नहीं थोरहु थोरी। माता सरस्वती ला सब देवी देवता मन हाथ जोड़ के विनती करिस, आज ऐसे कार्य करना हे कि श्री राम जी वन में चले जाए, राजा मत बने। माता सरस्वती मन में सोचिस, वो हो किस, का देवता मन एकरे सेती मोला बुद्धि के देवी बनाए रहे हो का, कि मैं काकरो दिमाग ला जाके फेर दंव, काकरो बुद्धि ला जाके फेर दंव, काकरो ज्ञान ला फेर दंव, अउ परमपिता परमात्मा ला मैं जंगा के रास्ता भेज दंव? हाँ? तेकरे सेती मोला बुद्धि के देवी बनाए रहे हो का? मोला दुनिया में, संसार में अपयस करना हे का? माता सरस्वती अपन जीवन में आज पछतावत हे। माता सरस्वती किहिस कि आज के दिन ले सबसे बड़ी मोर लिए, कथे कि सबसे बुरा दिन हे मोर लिए। काबर? परमपिता परमात्मा ल मैं जंगल के रास्ता बताहूं। अउ सब देवता मन मोला कहत हो कि एक कार्य ला तोला करे लगही करके। हमन कलयुग के प्राणी अन दाई। माता सरस्वती ला विनती करथन कि हे माँ, बुद्धि सब में आवय, संसार में अपन नाम यश कीर्ति कमावन, पढ़ाई लिखाई में सब हो जाए। ये माता सरस्वती आज देखव, देवता के विध्वंस में पड़ गे। हाँ, जैसे आज बइठे हन यदु परिवार में, कतका सुंदर भाव के साथ में मंदाकिनी पावनी गंगा रामायण के बोहावत सब झन डुबकी लगावत हे। आज हमन कलयुगी प्राणी अन दाई, सनातनी हन। एक चीज मैं प्रश्न करहूं, आप मन बढ़िया बताहू। एक प्रश्न ये हे कि जब छट्ठी के कार्यक्रम होथे या कोई भी घर में खुशी के कार्यक्रम होथे, तो रामायण काबर कराए जाथे? आप मन जानथो? रामायण के आयोजन काबर कराए जाथे? बड़े बुजुर्ग मन, बड़े सियान मन कथे कि बेटा, आज छट्ठी करवाना हे, तो रामायण वाला ल बलवा लेते गा, रामायण करवाना हे। एकर उद्देश्य का हे, जानथो? एक आध झन बताओ, बताओ। हमन तो सब रामायण सुनथन, सब झन जानथन कि रामायण होना हे। हाँ, बतावव ना, एक आध झन बतावव कि रामायण ला काबर कराए जाथे। ओला रामायण मंडली वाला के तरफ से 100 रुपया नगद पुरस्कार दिहूं मैं कि रामायण ला काबर कराए जाथे, वो भी छट्ठी के दिन। हाँ, काबर कराथे दाई? रामायण में ऐसे का गुण हे, रामायण में ऐसे सुने से का ऐसे लाभ मिलथे, जेला करा करके हमर घर आंगन ला शुद्ध पवित्र करथे? जानथो? हाँ, एकर वजह ये हे दाई, ये कोई प्रश्न नहीं हे, ये जीवन की हकीकत हे। ध्यान से सुनन ना, ये रामायण के मतलब का हे दाई? राम धन अयन, ये राम के घर के चरित्र की कथा हे। हमन ये यदु परिवार में हमर घर के चरित्र के कथा हे। हाँ, हमरो घर में बड़ बड़ कथा हे, सुबह ले शाम बीत जाथे। हमर घर के कथा ल कबो ना तो दुनिया वाला नहीं सुनाय। हाँ, ते 10 मिनट गोठिया ना, फलाने ऐसे हो गया, ऐसे ऐसे, तो कंझा जी रही दी। बाकी रामचरित की कथा ला, राम धन अयन, राम के कथा हे, घर के कथा हे। हाँ, ज्यादा पात्र नहीं हे। कतका झन परिवार हे जानथव? एक झन राजा, तीन झन रानी, जेकर चार झन बेटा, चार झन बहू, हैं? कतका झन हो गए? एक झन राजा, तीन झन रानी, चार झन बेटा, चार झन बहू, कतका झन हो गए? हैं? गिनती बने साय साय गिने करो। चार दूनी आठ, आठ अउ तीन, हैं? 11, अउ राजा घर के 12। त काय कथे, जब काकरो दिमाग बिगड़ जाथे त 12 बज गे एकर कथे। हाँ? 4 दूनी 8, 3 11, 1 12। ये राम के कथा हे। हाँ, तीन झन रानी लीस, चार झन लइका, एक झन रानी बनवास जाय बर जिद कर दिस, एक झन ला बनवास हो गे, एक झन राजा नी बनों कहि दिस। काकर कथा हे ये? राम के घर के कथा हे। ओकर घर ला डिस्टर्ब करे बर देवता मन कोन ला भेजत हे? माता सरस्वती ला भेजत हे। माता सरस्वती अपन जीवन में पछतावा करत हे, हे देवता मन, एकरे सेती मोला ज्ञान के बुद्धि के देवी बनाय रहेस का, कि मैं काकरो दिमाग ला खराब करों कि? बाकी देवता मन किहिस कि माँ, आज तैं ये कार्य करबे ना तो तोर ऊपर दोष नहीं आय किहिस, तोला कोई संसार वाला मन दोष नहीं ठहराय किहिस। ये काबर सब कार्य करे बर जावत हे? परम पिता परमात्मा अगर गद्दी में बैठ गे ना, तो जंगल में जतका झन तप करत हे, यज्ञ करत हे, इंतजार करत हे, तेला तो दर्शन नहीं दिही ना किहिस। तो माता सरस्वती अपन जीवन ला बड़ा पछतावत हे और पछतावा के साथ में कार्य तो करही, काबर देवता मन के आदेश हे। आओ सुंदर भाव के साथ में भजन के आनंद लें, फिर कथा सागर में डुबकी लगा।